हुन जो को न थका जमालदीन कादरी डाडा भेज दस्तगीर जो सब डाडा तो भेज दस्तगीर जो नालो अल्हम्दुलिल्लाह तवां जे चेहरन मोहिया तो लगे जण प्रोग्राम ही हाने शुरू थियो मुजा मौला जो को दिल वारी रड़ करे डाढा नारो बुधाए उन के मदीने जो दीदार गजन का राजा पर बगदाद जो भी दीदार नदी दस्तगीर लेकिन माशाअल्लाह डाढा पोयन एड़ो है जो एयरपोर्ट तक भी कोन पहुंची सकंदा सुभान अल्लाह बाबा सीने जो जो लगाए भेज दस्तगीर जो नारो दस्तगीर जे शान ते जेतरो ठरंदो आ मुर्शिद ने जे मथा उतरो करम कंदो आ बाबा दस्तगीर जे दर ते खोटी चो दस्तगीर जे दर ते खोटी हे सखी दरा सुभान अल्लाह जेड़े नियत सा ईंदो मोहब्बत सा आयो त नवाज जी वेंदो जे कने न थोरो बुग़्ज़ रखे त राड जी वेंदो एड़ी दादी जी दुनिया ॾिसंदस दुनिया जे तरह सा फिटाए दस्तगीर जे तरह सा न फिटाए एड़ी पाड़ दस्तगीर पट्टी दी जो के वली के भी ताकत ना है तो वो पाड़ लगाए छड़े जो पीर के पीर दस्तगीर जो मकाम कुल वली जो इमाम दस्तगीर सब वली अहलदा दस्तगीर जे मर्जी थे बेशक दादा दा भेज दस्तगीर जो हाथ मथे खणी भेज दस्तगीर जो यारिया है दस्तगीर जी चौमू जे पीरन जे यार पीर जी मुर्शिदरो शनज़मीर जी अज यारिया है दस्तगीर जी मुझे पीरन जे पीर जे दर ते हिकड़ी औरत रोईंदी आई करामत बुधो तो पोइ इजाजत वठो सुभान अल्लाह दा जाओ अना दिल खोले सुभान अल्लाह जाओ और दस्तगीर जी करामत हले ना दस्तगीर जी करामत हले ना ये जी दिल चवे थी हथ मथे खणी भेज दस्तगीर जो मुझे घड़ी में ध्यान 11 लगी 11 मिनट वाह जो घड़ी फकीरों मिली तवा हाने दस्तगीर जे यारी सा प्यारा ओतरो भेज दस्तगीर जो सुभान अल्लाह मुझे पीरन जे दर ते रोईंदी आई ओ सोना मुझो हिकड़ो पुटरो दरिया जे अंदर बुढ़ी फौत थी वियो आ हिकड़ो सारो दुनिया जे अंदर ओ पीरन जा पीर 12 सालन जा पुटल बेड़ा पीतारिया हाणे रब जी दरबार में दुआ घुर रब करीम यो मुखे पांजो बच्चो वापस करण फरमाए सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाय समझ आए सुभान अल्लाह दस्तगीर जो जिक्र बुधो त तमा साजा भी बेड़ा पार थंदा मुझे पीरन जे पीर दिल पर दस्तगीर हथ खया है जे न्यार पीरन जे पीर हथ खणी फरमायो जने दुआ वर पाण फर अम्मा तू वन तू जो बच्चो तुझे घर में मिलदो अमड़ के हिकड़ो बचड़ो अदा अमड़ ता अमड़ थी दिया अमड़ ड्रोड़ी घर में हेदे होदे न्यारे बच्चो कोने अमड़ इंतजार न पी करे सके जो छो अल्लाह ताला अमड़ जे दिल में रहमत जी दरी एड़ी अता फरमाईया बच्चे जी तकलीफ अमड़ सही न सकंदी आ ओ दस्तगीर जा गुलामा
खे सुणा मुंहिंजो बच्चो त वापसि न थियो आहे मुंहिंजे पीरनि जे पीर वरी हथ खयां मुझे पीरन जे पीर हथ गया ओ अम्मा वज तुझो बच्चो तुझे घर में मिलंदो तोखे वरी रोणंदी आई अखियुनि मां नीर बि हलन पिया हेॾे निहारियो हिक हिक घर जी कुंड ॾिठई अञा बि बच्चो कोन मिलियो रोए थी अमड़ त अमड़ थींदी आहे दुनिया में ॿिया बि रिश्ता हूंदा ओ दुनिया जा नौजवान दुनिया में पर अपे अम्मा जेड़ी जात न दुनिया में आई या नहीं जेड़ी रब करीम अपे अम्मा जी जात बनाई या वो अदा उनका कदर पुछा कर अपे अम्मा जो ये जा घर अपे अम्मा का सवा कब्रिस्तान बंदी विया वो अपे अम्मा जा जे घर में अपो अम्मा है उन घर में रब जे रहमत जो मींहुं वसंदो आ खुशियों खिलंदियों जंहिंजे घर में अबो अम्मा है त रब जे रहमत जो दरिया उन घर में वसंदो आहे ओ दुनिया जा नौजवान अपे अम्मा जे दिलनि खे रंजाईंदा आहियो अपे अम्मा जे दिलनि खे ईज़ाए करे खुश थींदा आहियो असां अपे अम्मा खे ईज़ायो से अपे अम्मा खे तकलीफ़ ॾिनी से तकलीफ नहीं बर्बादी तो पाजी कई ओ जेको अबो अपे अम्माना जेतिरो भी मुंह गुंजाईंदो आ त मुंहिंजो रब रुसी पवंदो आ उन जे लाइ दुनिया में बर्बादी आ जेको अपे अम्माना मुंह मोड़े थो दुनिया जे अंदर सुख जो साह न खणी सघंदो जंहिं कम में हथ विझंदो दुनिया में कामयाबी न मिलंदी उन जे दिल दिमाग में सोच फिरंदी तेरा खुदकशी करे छड़िया मुझा कम नथा ठहण ॾिसां तो ज़ाहिरी कम ठहण वारा पहला कम भी ऊंधा पिया आहिनि पोइ इहे छो न ऊंधा थींदा तो अपे अम्मा खे रंज कयो आहे तो अपे अम्मा जे दिलनि खे रंजायो आहे मुंहिंजो रब तोॾां नाराज़ लॻो पियो आहे ओ दुनिया जा नौजवान उहे रातियूं घड़ियों गुजारे उहे तमाम विसारे छड़ियों जॾहिं नंढड़ा हुयो अदा बिस्तरे जे अंदर रातुनि जूं रातियूं अम्मा उजागा करे बच्चो हिकड़ी तां करे उहा करे त अमर जी निंड फिटी वञे अदा निंड त सूलियत बि अची वेंदी आहे निंड त ॾाढी प्यारा दोस्त मिठी थींदी आहे हिकड़ी रात तो असां जागंदा आहियूं कंहिंजो दिमाग कम न कंदो आहे पर वाह रब करीम अम्मा जी अहिड़ी ज़ात बनाई आहे रातियुनि जूं रातियूं महीननि जा महीना उन हिकिड़े बच्चे जे करे निंड न कंदी आहे ओ जे करे बच्चो जागे अम्मा पंहिंजी निंड फिटाए उन बच्चे खे हिंदोरनि में लोॾींदी आहे पंहिंजे हंज खे हिंदोरो बनाईंदी आहे वाह अमर तुंहिंजी ज़ात तां कुर्बान वञा ओ दुनिया जा नौजवान पंहिंजे दिलनि जे तने हारियो ओ पंहिंजे नंढपण जे तने हारियो जेकॾहिं बिस्तरे में नंढड़ो ॿार पेशाब करे तुंहिंजो बिस्तरो आलो थी वञे अम्मा हुन बच्चे खे सुकल बिस्तरे ते सुम्हारींदी आहे उन आले बिस्तरे ते पाण सुम्हंदी आहे ओ दुनिया जा नौजवान मुझे दिल पर नबी फरमायो गुलामन अर्ज़ कयो मुझा महबूब क़यामत जी वॾे में वॾी निशानी कहिड़ी आहे मुझे दिल पर नबी ईअं न चयो प्यारा दोस्तो बेनमाज़ी थी वञनि त क़यामत जी निशानी महबूबन कुझ ॿिया बि वाक़िया ॿुधाया पर मुंहिंजे महबूबन फरमायो या क़यामत जी निशानी आहे जॾहिं ॾिसो त माण्हू अपे अम्मा मां नौकरनि जो कमु वठनि ओ अपे अम्मा जी इज़त न कनि अपे अम्मा जो गिरेबान पकड़नि इहा क़यामत जी निशानी
ओ जैसा अबू हमारा सुरसी पवे मुझो रब्बो नज़ा रुसी बंदुआ मुझे दिल पर नबी फरमायो काश मुझी अम्मा हुजे हा मुझा महबूब त 6 सालन जा मक्के का मदीने अम्मा सा वनी रहा एकड़ो जंगल आयो पर पटा जिथे मुझे महबूब का पाजी अमर विछोड़ो करे भैया ओ दुनिया जा नौजवानों मुझा महबूब अमर जे पेट में हाथ अबो विछोड़ो करे मुझा दिल पर नबी 6 सालन जा ओ जंगलन पर पटन में मुझे महबूब का अमर विछोड़ो करे भई कभी गुलाम गदही मुझे महबूब के खड़ी करे जमण लगी अम्मा आमना जे उते दफन कफन जो बंदोबस्त कयो जेके काफले वारा आया दफन कयो वियो मुझो दिल पर नबी पांजे अम्मा जे मज़ार में चिबड़ी पिया मुझे महबूब के जोरी खड़ी मक्के में बजायो वियो मुझो दिल पर नबी तो फरमाए काश मुझी अमड़ हुजे मां रब जे फर्ज में बीठो जा ये करे मुके अम्मा सद करे मां पांजे रब जी नमाज छदे पांजे अमड़ जे सद ते ओ दुनिया जानो जमानो अगर दुनिया में कामयाबी चाहो था दुनिया में बुलंदी चाहो था अबे अम्मा जे कदमन के जुमो एड़ा बदबख्त भी दिठाइन जेके अबे अम्मा के गाला वदीना एड़ा बदनसीब भी दिठा से जेके अबे अम्मा के गारियों दीदा ओ नौजवानो एड़ा भी बदनसीब दिठा से जेके अबे अम्मा के थकड़ अल्लाह उन पांजी दुनिया भी विञाए छड़ी उन पांजी आखिरत भी विञाए छड़ी ओ सान के वारा मां दस्तगीर जो बजरो हथ बदी तो अर्दियां करे अबे अम्मा के छिड़कन न जा मुझो रब न तो सा रुसी पवे ओ जैसा अबो अम्मा रुठला उन जी तरफ दुआ भी कबूल कोन कंदो ओ जैसा अबो अम्मा रुठला रब उन जी नमाज भी कबूल न कंदो न दुआ कबूल कंदो वो अबे अम्मा जे कदमन में रब करीम जन्नत रखिया उन कदमन के जे जुम्यो उन दुनिया में जन्नत हासिल कई अल्लाह करे न महफिल में को अबे अम्मा जो बेअदब वेठल न होजे कर वेठला त दस्तगीर जे बचन जे हथन के दिसी करे वनी अमर जे कदमन में अबे जे कदमन में गिर जा दस्तगीर जो बचो इलाज करे अबे अम्मा के झुड़कन न दिजा त मुझो महबूब तो ना रुसी न पवे पर दस्तगीर न तो ना रुसी पवे मुझो रब न रुसी पवे ओ दुनिया जानो जवानो जे कने दुनिया जूं कामयाबियों बुलंदियों मारन जायो था अबे अम्मा जे कदमन में अचो अबे अम्मा जे कदमन के जुमो रब तुके दुनिया जी हर बुलंदी नसीब फरमाइंदो रब दुनिया जी बुलंदी भी अबे अम्मा जे कदमन में रखिया इज्जत वाली बुलंदी भी अबे अम्मा जे कदमन में आ ओ दुनिया जानो जवानो अबे अम्मा जे कदमन के चुमन तू जो कमा तू जो शान मान वधाण मुझे रब जो कमाए सुभान अल्लाह मुझे प्रिय रहमत वारे नबी फरमायो जेको अबे अम्मा जे अदब में वेही करे एकड़ो दफो अख बंद करे खोले अबे अम्मा जे चेहरे जो दीदार करे रब मकबूल हज जो सवाब अता फरमाए छड़ींदो मकबूल हज दा मानू लखे रुपया भरे करे ओ मक्के में वनी ओ काबतुल्लाह शरीफ जो तवाफ कंदा सफा मरवो प्यारा दोस्तो डोड़ींदा अरफात मिना मुज़दलिफे में वनी रातियों गुजारींदा मुझो रब करीम चाहे उन जो हज कबूल करे या न करे मुझे रब जी मर्जी आ वाह जो रब करीम
मोहम्मद अब्बे अम्मा जी रात बनाई बाबू मन फरमा हद बसावे ही करे अब्बे अम्मा जे तेरे जो दीदार करे अख बंद करे खोले दीदार करे रब मकबूल मकबूल हज जो सवाब फरमाइंदो हिकड़ो दीदार करे त हिकड़े हज जो सवाब दीदार करे त हज जो सवाब बिन हज जो सवाब टे दफा दीदार करे टे दफा पेरा तो हज जो सवाब इया सवाब कमाइंदो रहे अब्बे अम्मा जे कदमन के जुमे रब करीम दीन दुनिया में उनन के कामयाबी नसीब फरमाए छरीदो यारी आहे दस्तगीर जी मुझे पीरन जे